निकले तोर ददा मरे। मोर ददा मरे। अउ दुख होगे तोर भाई ला। भाई ला। बन में निकले तोर बाई गंवागे। बाई गंवागे। अउ सब काम बिगाड़िस हे तोर दाई। ए, काका, ये का बात हे? अरे मैं आजेच फोन लगाए रहेंव मोर घर में रे बाबू, त मोर घर में पूरा परिवार बढ़िया रहिसे, अब एती हते है, का बोलत हस रे? ये गोपाल, ते ये बात ला नहीं समझे भाई। अरे नहीं समझे भैया। अरे ये तोर परिवार के बात नहीं गोपाल। मोर परिवार के बात नो हे। नहीं, ये काकरो परिवार के बात नहीं हे मोर भाई। ये काकर परिवार के बात ये तो रुमायन के बात हे। अरे बेईमान, रुमाल नहीं बोले रे, रामायण बोले जाथे। अच्छा, ओकरे बात हे भैया। अइसे। रामायण के बात हे भैया। वाह भैया शंकरलाल, धन्य आज हमर किस्मत ला गा, धन्य आज हमर तकदीर ला भाई, आज हमला सुघर रामायण के बात सुने समझे के हमला मौका मिल गे हे गा। ओ घर ले निकले तोरे ददा मरे। ददा मरे। जे समय भैया राम लक्ष्मण बनवास जाथे उही समय के बात। अइसे। जइसे बनवास बर निकल जाथे तो ए डहर राजा दशरथ ते हाय बेटा, हाय बेटा कहिके अपन प्राण ला प्राण ला त्याग देथे गा। अउ दुख होगे तोर भाई ला। भाई ला। अउ भरत भैया कतना दुखी रथे मोर। सही बात हे भाई। मोर बड़े भाई राम कब आही कहिके रात दिन ओकर रस्ता ला निहारत। रस्ता ला निहारत रहिथे गा। अउ बन में निकले तोर बाई गंवागे। ये देखे, इही पाय के मार खाथे। अउ कथी के मोर बाई गंवागे रे? अरे रामायण के भैया। अच्छा, रामायण के बात हरे। ये तोर बाई के बात नोहे गोपाल। अच्छा। ये जगत जननी माता सीता के बात हे। ओहो, सीता मैया के बात हरे गा। जेला रावण ह चोरा के लेग जाथे। सही बात हे भाई। सब काम बिगाड़िस हे तोरे दाई ह। समझ गए भैया, रामायण के बात हे तेला गा। ये माता कैकेयी के बात हे गोपाल। वाह भैया, कैकेयी मैया के बात हरे गा। माता कैकेयी नहीं रहतिस मोर भाई तो राम लक्ष्मण ला बनवास नहीं होतिस। बनवास नहीं होतिस गा। बनवास नहीं होतिस ते हमला रामायण में सुने बर कहाँ मिलतिस? सही बात हे भैया, सुने बर समझे बर नहीं मिलतिस गा। ये दे मोर डहर ले सुना डरे हंव, गलती होही ते माफी करबे मोर भाई। वाह भैया शंकरलाल, आज तो मैं तोला एकदम भोंदू समझत रहेंव भाई, लेकिन तैं तो बहुत बड़े ज्ञानी बन गे हस गा। वो सब ज्ञान वही भगवान राम के देन। सही बात हे भैया। अउ सुनत हस गोपाल? हाँ भाई। ये हमर शरीर ला कोन से तन में मानथन भैया? वाह भैया, ये तन ला तो मानव तन कहे गे हे गा, मानव तन भैया। मानव तन कथे भैया। हाँ भाई। कोन करम में कमई ला करे हवन तब ये मानव के तन ला पाहन। बड़ा मुश्किल में गा। इही ला कथे गोपाल। का कथे जी? बड़े भाग्य मानुष तन पावा। हाँ भैया। दुर्लभ सब ग्रंथ गावा। सही बात हे भाई। फेर का होगे तेला जानत हस? का होगे गा? ये हमर मानव मन के धर्म काय ओला भुला गे हन भाई। भुला गे हन गा। हमर कर्म काय ओला भुला गे हन। भुला गे हन भैया। यहाँ तक कि ये भेजने वाला ऊपर वाला हे ना, तेकरो नाव ला ले। सही बात हे भाई, भुला गे हन गा। अब भुलाए के कारण ला समझे हस गोपाल? काबर कि भैया, आज हम ये माया रूपी जंजाल में हम बंधा गे हन जी। इही माया हमला भुलवा के रखे। बांध के रख डारे हे भाई। इही ला कथे भैया। का कथे जी? माया में भुला गे भैया। सही बात हे भाई, आज इही माया भुला गे हन गा। माया में भुला गे भैया। वाह भैया। अउ बिता डरे सारी दिन। सारी दिन, सारी दिन, सारी दिन गा। अउ सुनत हस गोपाल? हाँ भाई। अउ ये सोना जइसे काया ला। अच्छा, अउ ये हीरा जइसे काया ला। गंवा डरे गा भैया, सोना जइसे काया ला। गंवा डरे ओ हीरा जइसे काया ला। गंवा डरे गा भैया, सोना जइसे काया ला। माया में भुला गे भैया, माया में भुला गे भैया, बिता डरे सारी। सोना जइसे काया ला। गंवा डरे गा भैया। तो सही बात हे भाई। अउ वो दिन के सुरता करके देख ना गोपाल। कते दिन के बात हे? जे दिन भैया हमन अपन महतारी के पेट में अच्छा, तैं 9 महीना 9 दिन के बात ला करत हस मोर बड़े भाई। वही दिन का कहे रहेन भाई? हे परमात्मा, आज मोला ये दुनिया के दर्शन करा दे परमात्मा। आज मैं तोर हमेशा भजन, पूजन, कीर्तन गाते रहूं कहेन गा। भगवान बिनती ला सुनथे अउ दुनिया में लाके भाई। छोड़ देथे भैया। आ गेन गा। जैसे आएन तो हमन महतारी हे, पिताजी हे, भाई अउ बहिनी हवे। सही बात हे भाई। इही ला देखेन तहन सब ला भुला गेन। भुला गेन गा। इही ला का कथे गोपाल? का कथे जी? वा रे माया तोर लपेटा। तोर लपेटा। कैसे लपेटे हवस चुम चुम ले। चुम ले भाई। भाई बहिनी कुटुम कबीर। वाह बड़े भैया। लगथे बड़ा रुमझुम ले गा। गवा डारे गा, सोना जैसे काया। गवा डारे हो दीदी, हीरा जैसे काया ला। गवा डारे गा, सोना जैसे काया ला। माया में भुला गे भैया, माया में भुला गे भैया, बीता डारे सारी, सोना जैसे काया ला। गवा डारे गा भैया, सोना जैसे काया ला। गवा डारे हो, हीरा जैसे काया ला। गवा डारे गा भैया, सोना जैसे काया ला। गवा डारे गा, हीरा जैसे काया ला। गवा डारे गा भैया, हीरा जैसे काया ला। काय रे? काय रे? ए डहर पता चलत हे कोन रे? देख रे गोपाल, वहा दे आवत हे। उही हरे। कते डहर हे? वो देख ना रे। तुमन चिल्लाथो का वो दीदी? हाँ, नहीं देखे रे। नहीं चिल्लाओ ना। नहीं रे। शिव जी मा पानी ला। वहा दे। कहाँ? वहा दे रे। तो रे। वो तो चुप्पे बैठे हे। चल पता लगा। भोला जी में पानी लाऊं तो काय रे? परेतिन। अरे बाबू, परेतिन के चक्कर में मत जा रे। कैसे कर ली रे? लेग जाथे भाई, लेग जाथे। तोला लेगही। कैसे? मोला लेग के बताए। तोला नहीं लेगे? अरे हाँ। तो ऐसा में मैं घर जात हूँ भाई। ए गोपाल। काय रे? चुपचाप बैठ। अच्छा, मैं एकर बैठू ताते सुट ले भगाबे। भागने वाले इंसान न हो बाबू। ऐसे तो जा, जल्दी जा। मैं निपट अरे हो, जा, जा, जा। अरे कहाँ जाही, ऐसा ऐसा लटका। आई, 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 आई। तोर आँख नहीं दिखत हे का? मैं तोरे आँख में देखत हूँ का? का रे, रे सुसुना के? वाह रे कौआ नाक के। आई, तोर चाल दिखत रे परलोकिया। तैं होबे, होबे, होबे जरूर। अरे हाँ, होबो, होबो। भगवान चाहे त काली 12 बजत ले बाबू हो। देखे गधा ला, पढ़े लिखे ला तो नहीं आएगा, बाबू होबो करत हे। अब हो सकथे सांझ ले आर्डर आगे त। ऐसे हे? अरे। बढ़िया हे। ये मोला डर रही का? आइए, ले देख ले बहिनी हो, मैं कहाँ जात हूँ, कहाँ नहीं दीदी हो, ये परलोकिया टुरा मोला बिल्होरत हे या। लेकिन एक ठन बात हे बहिनी हो, जिहाँ जात हो तिहाँ जाए बर जाहूँ या, लेकिन कहाँ के रहोइया तेला पूछ ले, देख के बाद में जाहूँ या। सुनत हस दीदी? हाँ। अरे तेहा जिहाँ जाए बर तो जात हस, वो ते कहाँ जात हस तेला हमला पहिली हे पता। आइए, सुनत हस भाई गोपाल? हाँ। ये जे तरिया ले नहा के आत हों गा। कैसे? अउ ये शंकर भगवान के मंदिर में पूजा करे पानी रितोय बर जात। ये दे भाई। चल रे भाई। हमू जाबो रे। हमू मन पूजा करबो रे। पूजा करबो, अपन चोला ला हम उतार लेबो। ले चलो दीदी। चलो भैया। चल भाई। आज तीनों भाई बहिनी मिलके ये भोलेनाथ शंकर जी में पानी रितो के आ जाथन गा। आ लेथन बहिनी। सुनत हस शंकर? सुना मोर बहिनी। परी तरी देवता। वाह मोर बहिनी। पीपर तरी आसन उदई। सही बात हे दीदी। शिव जी मा पानी। अइये, ते कल देख ले दीदी, हमर घर सियान ला। बिहने कुन के बता के निकले हे बहिनी हो। देख सियानी, साल भर में एक बार ये महोत्सव आथे। अउ हमर घर आज 10 झन सगा अवइया जवइया, ते घर में रहिबे कहिके बता के निकले हमर घर डोकरा। अउ ले देख ले, बिहने कुन के गे हे बहिनी हो। कहाँ गे हे, कहाँ नहीं, अभी तक तो पता चले। अइये, ले देख ले सियान ला, दुनिया भर के मन आके देखत हे। अउ हमर घर सियान के तकर बैठ के, वाई, वाई। अई कहूँच कर नहीं दिखे, कइसे करों? मैं घर चिल्ला के देख लेथों हमर घर डोकरा ला। अइये प्रकाश के बाबू हवस का? अई आजा जोड़ी, आजा राजा मोर। ये प्रकाश के मामी हवस का वो? कइसे बाबा? का हो गे दिनेश? तोर दिमाग सठिया गे का? अरे, मैं कइसे कहि पारे रे? ओकर मम्मी बोलथन त ओकर मामी। अरे, का कर बेटा, सियान आदमी मुंह फरक जाथे रे। ओकर मम्मी कहाथन, मामी कहि पारे। मैं दूसरा आवाज लगात हूँ। हाँ। ये प्रकाश के दाई हवस का वो? ये देख ले, अभी तो मोला चिल्लात रहिस, बात देख कर रहे होता। प्रकाश के बाबू हवस का कहिके। घर में आके देखथों, सियान ते सियान, लइका तक मन नहीं। ये मन कहाँ चल दिही कथमन? अच्छा, पटपर गे हे, महोत्सव देखे ल गे हे मन। अब मैं ह काम खोजे ल गे। ना तो मोला काम मिलिस, ना तो मोला दाम मिलिस। ये मन पटपर में जाके मनमाने कोहकोल भात पेट खात होही। मैं घर में पोट पोट भूख मरत हूँ। रहा डोकरी, रहा, रहा। आज तो झगड़ा मात कर ही आ जाए। चाहे घर में डोकरी रहा, चाहे। आई, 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 आई। ले देख ले बहिनी हो। दुनिया में होही, लेकिन हमर घर सरी सियान नहीं होही। बिहने कुन के जाए के निकले हे बहिनी हो। अउ कहाँ गे हे, कहाँ नहीं, अभी तक तो पता चले। अइये, अउ हमर घर डोकरा घर डाहर आवाज मिलिस हो। अइये, मैं कहाँ घुमात कथों, त ये आके कथे, ये कहाँ घुमा सकते हो? अइये, ते घर में तो लगती ना। अई मैं तोला पूछों सियान, बिहने कुन के ते निकले हस, अउ ये ते अभी आत हस, अउ मोर में भरत, ते कहाँ के ते बतावा? ए पटपर गे हे, पटपर। अई का जाती बर पटपर हो? महोत्सव होथे, कार्यक्रम होथे, तिहाँ गे रहेंव। अई, त बढ़िया, बढ़िया हो। अरे बढ़िया, बढ़िया हे। आई। अब लइका मन कहाँ चल दिस? अई, हाँ। ते लइका मन के बारे में पूछत प्रकाश के बाबू। हाँ, हाँ, हाँ। अई, हमर लइका मन कहाँ जाही वो? कहाँ? पढ़े बर ना, स्कूल गे हे सियान। स्कूल गे हे, तुम सोले कोत गे हे। तोर थोक थना कोत गे हे, सोले कोत गे हे। मैं बना कर आता हूँ। अई ले जल्दी जा। ए बेटा प्रकाश रे, ए बेटा आकाश। तुम एकरे कइसे करत हो? देख न दादा, मोर बांटी धर ले, ये दे नहीं गा। तोर बांटी धर ले। हाँ, मांग ना दादा। अच्छा, के एक मतलब तुम स्कूल नहीं गे रहे हो, बांटी खेले। ए बाबूजी, हाँ। अरे मैं ओकर बांटी ल जीते हूँ ता गा। ते हाँ, एकर बांटी जीते हस। ता बाबू। कोन बड़े रे? मैं हाँ बड़े हरों। दे दे बेटा, एकर बांटी दे दे। अरे मैं हाँ जीते हूँ कथों ता गा। मांग ना दादा। दे दे ना जी, सुट्टा तोर बा दूसरा। अरे रेमटा नहीं तो। देख ना दादा, मोला रेमटा च रेमटा कथे गा। कहाँ तोर में रेमट हे रे? काबर बोलथे त गा? चलो घर चलो। दादा, मोला अब्बड़ भूख लगत गा। भूख लगत हे? चल ना दादा, मोर बर पार्ले जी बिस्कुट ले देबे गा। ते पार्ले जी खाबे? हाँ। ए बाबू। हाँ, हाँ। अरे मैं वो पार्ले जी नहीं खाऊंगा, मोला वो सिकटहा लगथे। ते काला खा डारबे रे? अरे क्रैक जैक, क्रैक जैक। अरे मेरे चॉइस वाले बेटे, क्रैक जैक कहाथे टूरा। का बाबू? ये टूरा पार्ले जी कहाथे। हाँ दादा। मोर कर 10 रुपए हे। 10 रुपए धरेस दादा? 10 रुपए धरे हो। का लेबे त गा? मैं हरे, का तो का? एक ठन लेबो। काला लेबे? काला ता? बाबा जी के ठुल्लू। माँ, माँ। आइए, आगे बेटा। पाँव परत हूँ। आइए, खुशी रह बेटा का। पाँव परत दाई। आई खुशी रह बेटा प्रकाश। आई कहाँ गे रहे बेटा? अरे हम तो स्कूल गे रहेन, माँ, पढ़े बर गे रहेन। हम तो बांटी खेले ल गे रहेन। बेटा प्रकाश, ये जो तोर बड़े भैया कहाथे का, माँ, हमन पढ़े बर स्कूल गे रहेन अइसे कहिके बेटा, अब तैं कथस का, बांटी खेले गे रहेन माँ अइसे कहिके कथस बेटा, सुनत हस का, बांटी खेले हमर जिंदगी ह नइ चले बेटा। ये दे तोर बड़े भाई कहाथे ना पढ़े गे रेहेन माँ अइसे कहिके, ओइसने बढ़िया दूनों भाई पढ़ लिख के मोर नाव ला चला लू रे मोर बछरू। भैया। का हे छोटे भाई? कइसे वह दाई ह मोला प्यार से बछरू। त तोला बछरू कहाथे जी? अरे बछरू हरों यार। अरे नोहस मोर छोटे भाई ते बछरू। त सुन ना भैया। काय छोटे भाई? एक ठन बात समझ में नइ आय। अरे का यार? दाई ह मोला बछरू कथे, वइसन में हमर ददा गोल्लर होही का? अरे वाह रे वाह रे भकला। हाँ, मैं गोल्लर हों। तोर दाई ह जर्सी हे, जर्सी। ए मोर छोटे भाई, ए तीर में आ छोटे भाई, जल्दी आ। अरे अपन के माँ बाप ला अइसे नइ कहे मोर छोटे भाई। नइ कहे भैया। अरे नइ कहे जी। हाँ भैया। अइये, ओइसन बात नइ हे बेटा प्रकाश। जब तुमन दूनों भाई छोटे छोटे रहेव ना गा, त तुमन ला ना बेटा, दूनों झन ला गा, पाँव पोटारे हों, तेकर सुरता अइसे पाय कहि परे हों बेटा प्रकाश। हाँ दाई। अइये, सुनत हस प्रकाश? आकाश, मैं हमर घर के स्थिति के बारे में सोचथों बेटा। ये दे हमर डोकरी अउ डोकरा के जिंदगी का ठिकाना हे गा। काली परन दिन पट ले मर जाबो, तेकरो कोई भरोसा नइ हे बेटा। त मैं सोचत रहेंव, ये दे अब तुमन दूनों भाई जवान हो गे हो गा, त तुंहर मन के बिहाव ल सो कर देबो, काय से कथो गा? आहा देख ले, आहा देख ले छोटे भाई। का हो गे भैया? अरे माँ ह मोला बिहाव कर ले कहाथे छोटे भाई। बिहाव कर ले कहाथे? हाँ मोर छोटे भाई। अरे बढ़िया बात ला बोलत भैया, बिहाव कर ले यार, हमर घर में ना नवा भौजी आ जाही भैया। आहा, मैं बिहाव नइ करों। कर ले ना यार। नइ करों ना मोर छोटे भाई। कर ले भैया। त मोर बदला ते कर ले ना त यार। तोर रहत ले मैं करहूँ जी। नहीं छोटे भाई, अपन ला भी बिहाव नइ करना हे मोर छोटे भाई। भैया बिहाव, बिहाव। आ तो, आ तो, आ तो बाबू। आई का हो गे? तुम तीनों माई पीला काला भीतरी फुसुर फुसुर गोठियाथव। आई, लइका मन ला केहेंव सियान। हाँ, हाँ। ये दे हमर डोकरी अउ डोकरा जिंदगी का ठिकाना हे वो। का ठिकाना हे भाई? काली परन दिन मर जाबो, तेकरो कोई भरोसा नइ हे सियान। कोई भरोसा नइ हे। त लइका मन ला मैं केहेंव सियान, हाँ, हाँ। बेटा, ये जब तुमन दूनों भाई जवान हो गे हो गा, हाँ। तुंहर मन के बिहाव कर देबो कहिके केहेंव। ए, जेते बने कहे। तब पूछ तो लइका मन का कथे। ये टूरा बिहाव नइ करों कथे। मैं नइ करों गा। नहीं, ये टूरा बिहाव नइ करों कथे। हाँ, हाँ। तुम तीनों माई पीला एक काम करो। अरे का बाबू, का का? एसो मोर बिहाव कर। आहा, देखे छोटे भाई। हाँ भैया। वह बाबू ह जवान होवत हे। डोकरा के मेछा पाक गे, देखत हे मोर बिहाव। हाँ बेटा, ये बुढ़ाथे ना, ये हाल एकदम, ये करना एक पहलवान हो गे होगा। सुनत हस दाई? हाँ बेटा। बड़ भूख लगत दाई, कुछु खाए बर होही ते दे ना दाई। हाँ मोर माँ, कुछ खाए बर ला ना मोर माँ। ले बेटा, बैठ, मैं व्यवस्था करत हूँ। बैठ जा छोटे भाई। ये प्रकाश के बाबू। का हो गे वो? ये दे लइका मन स्कूल डहर ले आइस हे वो। ये एक झन कहाथे माँ, बासी होही त बासी दे ना माँ। ये एक झन कहाथे भात होही त भात दे ना माँ, त मैं कइसे करूँ? घर में कहे कि नहीं हो? सुनत हस सियान? ये दे पटेल बाबा घर दू दिन बनी में गे रहेंव वो। अच्छा। दू पैली चाउर ला दे रहिस सियान। हाँ। रांधेन गढ़ेन खान पियन तहन सब पउरा गे हो। एको कन कहे कि नहीं? ये एको दाना चाउर ला नइ हे सियान। वाह रे गरीबी, असनो घला गरीबी नो ना दादा। हमर घर चाउर नहीं, दार नहीं, पैसा कौड़ी तक नहीं। मैं एक काम करथों। ये का काम सियान? मैं सरपंच घर जात हूँ। आई का जाती बर? दू काठा चाउर मांग के लाहूँ, बनी कमा के सुन देबो। आई, ओइसन बात हे ना सियान, ते लइका मन भूख मरत, तुमन जल्दी जाओ, मैं आगी ल बार के रखे हूँ। मैं जात हूँ, आई। अरे कहाँ जात हस बाबू, कहाँ जात हस गा? का करबे बेटा, हमर गरीबी रे, हमर घर चाउर नहीं, दार नहीं, पैसा कौड़ी तक नहीं। मैं सरपंच भैया का चाउर मांगे ल जात हूँ। आहा देखे छोटे भाई, हाँ भैया। जब बड़े भाई के रहत ले अउ छोटे भाई के रहत ले, जब हमर बाबूजी हा पर के यहाँ मंगे ल जाही, अरे दूसरा के यहाँ मंगे ल जाही, तब दोनों भाई ला अच्छा नहीं लगही मोर छोटे भाई। कइसे अच्छा लगही भैया? सुनत हस ददा? हाँ बेटा। यहाँ दिए घर में तोर दू झन नौजवान नौजवान बेटा हन गा। हाँ, हाँ। अउ ते कथस आज पर के दुवारी मांगे ल जहूँ अइसे कहिके। हाँ। हम दोनों भाई ल अच्छा नहीं लगे ददा। हाँ बेटा। ददा, हाँ। ते तो जानथस गा मोर पढ़ाई लिखाई में मन नहीं लगे तेला। मैं जानथों। अउ ये घर के गरीबी स्थिति देखथों ददा, हाँ, हाँ। त मोर मन में एक ठन ख्याल आत रहिस गा। का बात के जी? ददा, हाँ। सोचत रहेंव नागपुर शहर कमाए खाए बर जातेंव। अच्छा। उहाँ ले कमा धमा के घर में दो पैसा भेजवातेंव। हाँ, हाँ। त ये घर की स्थिति ह सुधर जतिस कहिके ददा। हाँ, बेटा। ददा, हाँ। त आज मोर भी नागपुर शहर जाए बर मोर बर कोई डहान ले 5000 के जुगाड़ कर देतेस ददा। तोला 5000 रुपया हो ना? हाँ ददा। हाँ बेटा। ए बाबूजी, अरे रायपुर में मोर संगवारी मन रथे बाबूजी। अरे कोई ह इंजीनियर में लग गे हे, कोई ह मास्टर में लग गे हे, त कोई ह पुलिस में लग गे हे बाबूजी। बाबूजी, त मोर संगवारी मोला आजेच फोन लगाए रहिस हे बाबूजी।